निरंजन बाबे की। ही थी जे ओढ़ी और कां को ओढ़े। क्योंकि ही रे कवल करियोड़ा के जवान ने, टाबर ने लागू कोनी, जवान मारो भाई, बूढ़े ने छोड़ू कोनी, चाहे ओढ़े तीन रजाई। बुढ़ापो आ गयो नी तो कड़कड़ाट भेळी रही। अरे थारे लार बैठा तो देख खाली कोट में बैठा, धन्यवाद है, बुढ़ापो आयो कोनी, खाली केस केस धोळा है। थारी बात करूं को थे अजे बूढ़ा कोनी। ए तो धोळा खाली कोई गलती हो गया। दादो बाबू सिद्ध विक्रम संवत 1929 में प्रकट होया। वे टाइम दादे बाबू सिद्ध पहलो परचो दासोड़ी रे बाणी दियो। जार बाणी लाश बैठी करी, जीवदान दियो। भाई शेर सिंह रो गमियोड़ो एवड़ लेर आया। वे टेम बैन सिणगारा लाडीसर बैन, अर बैन रे हासरे में बबूता सिंह ने कोई माने नहीं। क्यों करड़ा? अर बबूता सिंह के करड़ा करड़ा हो जाए। रे कोनी। करड़ा हवे मुंडे में दांत हिगला पड़े, देख लो। भले ही दांतों जितनी करड़ावण करी कोनी, भाठो भोंग दे। पण पड़ना हरू हुए नी, एकदम चोळो, एकदम मोंडे चोळो जो मोंडे में एकदम हाव पोलो पोलो। खाली कई खावणे हुख रहे नी, कोई जे में हुख रहे नी, खाली मुंडो हो जावे पोलो। तो जिके में भगवान री जय बोले, सत्संग में बैठ परो और जे में कदी लारे नी रहे, भगवान सदा भली करे। तो वे टेम में बबूता सिद्ध जका ने बैन सिणगारा याद करे भाई ने के भाई, जे मारवाड़ री धरती में पिछम धरा में प्रगट होयो है, तो धन्यवाद है। दुनिया ने मैंने परचा दे, पण मारे हासरे में माने कोनी, करड़ा घणा है। अर जिद्दी है, माने कोनी। अर जे मारी हांडियो गमेड़ी 12 महीना होया भटकता ने, अर 12 महीना माने कोई हांडिया रा बावड़ समाचार है कोनी। जे गमेड़ी हांडिया थे ला दो, तो कई मारे हासरे में थारी मानता हो जावे, नहीं जिते हुए कोनी। क्योंकि दुनियादारी है, संसार सागर है, में कई हंसा अर कई बागड़, तरह तरह की बातों करे, कोई आणी कोई जाणी। तो बैन सिणगारा किसी प्रकार भाई बबूते ने याद करे है। अर भाई बबूतो सिद्ध स्वर्ग में बैठो, बैन सिणगारा री पुकार सुणे, विनती सुणे। अर बैन सिणगारा रे आसरे जा परो भाई बबूतो सिद्ध बैन ने धीरज बंधा परो कई पूछे। हर याद करे, हर जामण जायो बीरो कदी आवे मारा अरदास करी भाई ने, अर भाई बहन री बीनती सुणी। घोड़े असवार हो, आधी रात री टेम में हिंद गांव जावे, हिंद के पाकिस्तान ने। हिंद रे माया जार देखे तो देवासी ढाणी में हांडियो बंधोड़ी। आधी रात री टेम हुई। अर सूते ने जार हेलो करे, ढाणी रे आगे मोचो बिछायो, निर्भय नींद हूतो। अर दादी बबूता सीधी हेलो करियो। अर बैठो कर पर कांई समाचार पूछे, बाने कांई बात पूछे है। अर के सूता कयूं सुख भर नींद देवासी बीरा रे, सूता कयूं सुख भर नींद बीरा राजी। आयो रे बटवड़ो थारे, आयो बटवड़ो थारे। बोलिए बबूदास जी महाराज की। आधी रात री टेम में जार बबूता सीधी हेलो करियो रे, सूतो कांई सुख भरे नींद देवासी बीरा। आई बटाऊ हेलो मारियो, जिके टेम में जार केवे भाई तू कांई निर्भय नींद हूतो रे बीरा, बैठो वे थोड़ो। बैठो और बबूता सिद्ध ने पूछ्यो, कौण राज रो कंवर कहीजे, कांई थारो नाम, किसो थारो गांव है, कांई जातियो है, और रात रो क्यां फिरतो फिरे रे भाई तू? बबूता सिद्ध के, पिछम धरा में देश हमारा, चारणियाळा गांव, गोविंद सिंह रो कंवर कहीजूं, बबूतो म्हारो नाम। चारणियाळा गांव है, जात रो सोलंकी राजपूत हूँ। ठाकर गोविंद सिंह जी रो बेटो हूँ। गायां गमियोड़ी हुवे, सांडियां गमियोड़ी हुवे, हूँ तो एक नासेठ हूँ भाई, गमियोड़ी हांडियां जोतो फिरूं, रात वासो लेणो है, थारे घरे कांई मोच बिछाणो है तो दे दे। विचार करियो, आदमी ओळ पिछोळ लागे, हांडियां आपां रे बंधियोड़ी है, जे रात वासो दे दियो तो धन देणो पड़े। और आपां तो कब्जे ही कब्जे करियो, दीनो तो कोई नी के नी। और ओ आयोड़ो लेर जाही। बबूता सिद्ध ने के तू आयो ज्यां पाछो जाय परो। जेके मार्ग आयो नी भाई बी मार्ग पाछो बूझा। नी जणे घर में भाई छऊ आमे। आ छऊ डोंगा के हाथे निकले देख ले। बबूता सिद्ध के रे गेला, म्हां तने कोई गाळ काढी नी, कोई ओछा बोलिया नी। आव आदर मिनख ने दीजे तो ठीक है, नी दीजे तो कोई बात नी, पण छठियो तो पड़नो ही नी चाहिए। मैं तने कोई गाळ थोड़ी काढी जको तू मने डोंग बतावे। बबूता सिद्ध ने के आयो जे भाई फुर्ती कर रवाना हो गया। बबूता सिद्ध के भाई जा परा तो खरी, पण एक बात म्हारी हुण ले। आ नी वे के तू लारे आर पग झाले म्हारा पाछा। देवासी विचार कियो, तू कांई अंदाता जो थारे पग झालूं? के नहीं, अंदाता तो कोनी, पण याद राखी। देवासी के बेवो, होई जाओ देखी जाए। तो वे टेम बाबूदास जी तो घोड़ो ले परा रवाने हुए। अर कांई ढाणी में लारे लीला बणे। अर कांई बाबूदास जी देख महिमा करे है। अरे कालिया कालिंदर दादा, अरे ढाणी में गणेरा डोले डोले। अरे काला रे कालिंदर दादा घणा ढाणी में डोले रे। अरे काला रे कालिंदर ढाणी में घणा दादा डोले रे। ए बांडी तो परणा डोले मोकळी। बोलिए बाबूदास जी दादे की। बाबूदास जी ज्यां ई घोड़ो ले परा धोरे ढळिया। अर धोरे ढळिया वे टेम में लारे ढाणी में कैसी फिल्म बणी है। कालिया कालिंदर के म्हे घणा, बांडी परणा बिच्छू गेलड़ तरनाट करता वे। अबळा लुगाई डाड परी बार आई रे, थोरे कने मिनख कुण हो तो फुर्ती कर जार पग झालो। बोले, कांई खातर झालां, कांई हो? के बैरियां एकर ढाणी में आर जोत करी थे। भीतर माथे कर गळ काढियो तो बांडी परणा नाग भीतर माथे लपरका करे, नाठो थारो मूंड बळे, कांई बड़ गयो घर में एड़ो। चारां कानी नाग ही नाग, गेलड़ के म्हे घणा, बिच्छू के म्हे घणा, परणा के म्हे घणी, नाग के म्हे घणा। लुगाई के फुर्ती कर, जिको बटाऊ हणे थां कने बोलतो नी। मने बोला रो हुणी तो के बारे कोई मिनख बोले। अर थाने कह गयो नी के लारे आणो पड़ेला। अर मने बे लारे कांई आणो पड़ी, पग झालणा पड़ी। अर फुर्ती कर जाओ थे जे घणी भोंक हो गयो नी हो। बोले, बेटी रे बाप, बूढ़ो आदमी हूँ, घोड़ो माथे चढ़ियो जातो और हूँ पाळो कण नावड़ो। के जिकी ढाण दौड़ी जे नी जिकी दौड़ो, पण मना अर फुर्ती कर लाओ, नी जण पति देव ढाणी छोड़नी पड़ी रो खेड़ो ही छोड़नो पड़ी। अर ए जे एक आधो खा गयो, टींगरों ने मार दे, थारो कांई कोई बिगड़े नी हमें। फुर्ती कर जाओ थे। तो लारे लारे नाठो नाठो जावे, अर धोरे ढळता आड फेर दीनी, जार हाथ जोड़िया, पगे पड़ियो, बाप जी, गलती होगी म्हारी। थोड़ो धीमो मंदरो हाल रे बटाऊ बीरा म्हारा, हाथ जोड़ मैं करूं तने विनती। दोनों हाथ जोड़ पर पगां पड़ गयो के बाप जी, म्हारी गलती होगी, अर थे ढाणी हालो। बाबूदास जी के ना भाई, ढाणी हाल कांई करां, थे छऊ भाई और छवां खने डांगो है। अर म्हारे डांगो कांई लेणो भाई, के डांगो दरड़े रे मोह पड़ गई, थे हालो जकी बात करो। हास निकली एक आधे रे, के होयो कांई? के बाप जी थे हालो। थे हांडिया जवाओ, अर थारी हांडिया म्हारे ही घरे बंध्योड़ी बैठी है। थे ले जाए भली जावता, एक दो म्हारी भले दे दे भेळ थाने। पण थे हालो जकी बात करो। बाबूदास जी के मोने परायो धन को चाहिए नी भाई, जिको म्हारो है वो ही ले जाऊं मैं तो। के नहीं, नहीं, एक आधी तोड़की जे हाले तो कोई धोखा आळी बात कोनी, क्योंकि हांगो करियो नी इता दिन, जण कोई हर हाथे हाल ही जावे, तो धोखा आळी बात कोनी बापजी, थे हालो जकी बात करो। बाबूदास जी ने मना परा पाछो लावे। लारे धणियाणी पहुंची जको हंडिया जकी टाळ परी ढोणी राखी, लार ऊभे राख दिए गोडा दियोड़े ता। अर बाबूदास जी ने कहे, बापजी, ए थारी हंडिया है, जे थाने कोई कम बेसी लागे तो ढाणी में भळे ऊभी एक आधी ले जाओ, म्हाने ले जावणे धोखो कोनी। बाबूदास जी के ना बाई, म्हाने तो म्हारी चाहिजे, थारो धन तो चाहिजे नी। के ना बापजी ले जाओ, पण ई हांडियों ने पछे ले जाए, पहला एरू कांटो ले जाओ अठूं। बाबूदास जी के भाई म्हारे तो हांडियां चाहिजे, म्हे नाग करड़ों रो काई करां रे भाई? हाँ, नाग करड़ कोई मिनख ले जावे? के नहीं बापजी, मैं ओळख लिया, थे ही काई चमत्कारी हो। अरे बापजी, याने ले जाओ बापजी, नी जणे ढाणी छूटी, खेड़ो छूटी। अर हास बड़ा निकली यां देख देख कर। तो बेटे में बाबूदास जी के भाई तू कहतो नी, छऊ भाई है, डोंगो ले ढूको नी जो के ले मार दे कोनी घंटे एक में। लुगाई बोले, एक मारी तो चार जलम जी भळे, किसे किसे ने मारी, किसे किसे ने राखी। नहीं बापजी, लीला मोरे समझ में आ गई। थे हो कोई न कोई सिद्ध पुरुष के में कोई फर्क नहीं है। तो बेटे में देवासी काई कहवे है। अरे चांदण के साथ मरो सिद्ध रे, मेळो लागे जोर रो। थाने उजळी चावळिया री चढ़ा। बोले बाबूदास जी दादे की। बोले बापजी चांदणी सातम री। बाबूदास जी के म्हारे चांदणी सातम रो धोग लागे भाई, काळी नाडी मेळो भरीजे। उजळा देव और उजळी प्रसाद हुए, जे घर में देणो हुए तो पाव खंड री खीर कर चाढ़ दे भाई, देवासी राजी हो। बोले बापजी घणी चाढ़ो। बाबूदास जी हांडिया ले परा रवाने हुए। पीळे प्रभात बाई रे हासरे पहुंचे। तो बाई निर्भेरी नींद हुता। जका ने जार हेलो करे। अर काई बेन ने धीज बंधावे। अर काई बेन रे देखो हासरे हुक करावे। हरे बेनड़ली सूती काई सुख भरी नींद में। अरे थारो आयो रे जामण जायो धीर, काई सूती रे सुख भरी नींद में। थारो आयो जामण रो जायो धीर, आयो जामण रो जायो धीर। ये थारी संभाळो साजा मोकळी रे। बोले श्री श्री नखतबना की। बाई सिणगारा ने जार पीळे परभात हेलो करियो। तो पहला री टेम होती जणे अंधारे अंधारे 4 बजे लुगाई उठ परी घटी मोंड लेते। अगुण एक तारो उग्या करतो, घटियाळो तारो कह्या करता। अर बाई ने अंधारे अंधारे हेलो करियो, बाई उठी। अर भभूता सीधी हेलो करियो के ले बाई, ए थारी हांडियां गिण ले, जोखर मां बैठी हंभाळ ले, जे कोई कमी बेसी तो मने भळे कह दे, अर थारे हासू ने हेलो कर दे। तो मगरे में हासू ने बूजी सा कह्या करे। बाई सिणगारा जार हेलो करियो, बूजी सा फुर्ती कर उठो थे। मारो माज आयो भाई भभूतो, थारी हांडियां लेर आयो, गिण लो थारी हांडियां। बूजी सा उठिया, कुल्ला दांतण करिया, आपरा हांडियां देखे, तो जोखर मांयने हांडियां बैठी। अर बूजी सा कहे, बेटा बींदणी, तू कितनी भोळी है। राते मारे माज आया भाई भोमिया जी ने नारेळ बोलियो, जोटियाळो दीनो के हांडी हगळी आगी, देख ले। ओ तो मारो भाई भोमिया जी लायो गेली, थांलो भाई लातो जण पहले ही लातो। बाई सिणगारा भाई भभूते ने कहे, दुनिया नुगरी है भाई, चमत्कार बिने मोने कोनी। भाई बहन ने कहे, चमत्कार तो कर दूं, पण बाई हासू भूल जावेला, क्योंकि होर को बाळ जेड़ हुए बोलो। तो बेटे में कहे, बाई, ए मोने कोनी, कई करूं बताओ। डोकरी कहे, थे चा कर लो, जेड़े आडी हूं घंटो एक भळे। डोकरी मोचे मां जा परी होती। भभूता से चमत्कार करियो, मोचे रे माथे मोटे फण रो काळिंदर नाग चढ़ियो छाती रे माथे। एकदम छाती रे माथे बैठ गयो और फण करियो और नाक रे खने लपरका करे, डोकरी रे आंख खुली। आंख फाट गई, पण बोली जण की हारू री बात है। हेने करे बींदणी थांले भाई ने। बेटा बींदणी, मो मो हुणीजे कोनी। बाई चमट बहन देखे रे सही मो मो। हेनी देखे, बींदणी थारे भाई ने याद करो, नाग आ गयो छाती माथे। बाई सिणगारा के सासू जी भोमिया जी ने याद करो लगता ही। एक नारेळ बोलियो और एक भळे चाड़ दे कई कोनी, पण नाग लेर पो जाओ जण हेंगो बढ़िया। वे टेम में कहे, बेटी परीक्षा मत लेना, बींदणी हास निकळ री, थारो होसरो डावे कंवळो रो पावणो हो जाले, मने ठा कोई नी। फुर्ती कर, थारे भाई ने याद कर, हास निकळी रे, प्राण जावे रे, मने कोई बंचावो। बहन सिणगारा भभूता सीधे याद करियो के भाई, डोकरी हास निकळ री, डबके हास ले, मने ठा घड़ी पलक में बुझ जाया। ई नागड़े ने प्रिया करो बापजी, हाथा जोड़िए। वे टेम भभूता सिद्ध प्रगट होया। अर जार हागी जी राम राम करी, हागी जी राम राम, हागी जी मां मों बोले, मान लिया। भभूता सिद्ध के हागी जी कई वर्षां में मिलिया, रामा सामा तो कर लो, के हाजर है हो जणे। बापजी छाती माथे नाग थोड़ो, डोकरी नाक इने बिने करे, फूंफाड़ करे। विचार करियो, बेरी नाक काट ले जा यार, जेके में कोई फर्क नहीं है। अरे गिरड़का काट दी, मोटे फण रो बाको फाड़े, धणी मच गयो, देखो, ए दादा, भली करिया। बोले, मालकां, गिनायतां, फुर्ती करी ने आगो करो थे। डबके हाथ सुचड़ो, भभूता सिद्ध जाणे डोकरी जाई रे कोनिया। नाग ने झाल परो खुंजे रे मों घालियो। नाग खुंजे रे मों कर फण काट रिया बैठो, खुंजे रे मों। हागी जी रामा सामा करे पण जोवे खुंजे रे हामी। मोटो फण काढ़ियोड़ो और के मालकां जय माता जी री, जय माता जी री करे। अर भभूता सिद्ध कहे सखी जी, भोमिया जी ने सिवर लेता नाग दूर जाता ले परा। हागी जी के भोमिया जी तो खुद काल में मरी गया मर। कोई भोमिया नहीं, कोई वाला कोई कोनी भाई। तो वे टेम भभूता सिद्ध जी, जका ने भभूता सिद्ध ने बहन सिणगारा सासू केवण लागी, बापजी, खेड़े रे मायने खेरड़ी रे थान थरपां, चांदणी हातम रा, चांदणी छठ रा जोत करां, तन मन थाने धोकां। अर बापजी, उजळे चावळां री खीर कर चाढ़ां थाने। आज थाने मानां घर में। अर बींदणी बेटा तू ही अगरबत्ती करिया करे, पर कोई मना नहीं है तने। बहन ने भाई भभूता सिद्ध कहे, भाई हमें तो नेचो है, के हाँ घणो ही भाई। हमें अगरबत्ती करने ही मिंदर नहीं चढ़ने तो कोई बात नहीं, पण अगरबत्ती करने तो घणी है। तो सासू ससुरा मान गया। देवर जेठ मान गया, पण बबूता सीतरा बेनोई को मानिया नी। करड़ा घणा। चौमासे री टेम में गहरी बिरखा बरस्योड़ी। आगे ऊंट टोरियोड़ो, लारे बेवटियो हळ घालियोड़ो खांदे। खेत में जार हळ जोड़ियो। और किसी प्रकार बहनोई ने सरप खावे कालिंदर। और दोपहर री टेम में बहन सिंगारा भातो ले परी जावे पति देव रे खातर। भातो ले परी जावे उई टेम में फोगड़े रे गले ऊंट ऊभो, ऊभो दिसे पण लारे धणी को दिसे नी। पग खाथा दिया, विचार करियो, होयो काई, कनी गया परा। तो वे टेम जार देखे तो ऊंट रे पगां में पड़िया आप तलाचे खा परा। शरीर कालो पड़ियोड़ो, मुंडे में झाग आयोड़ा, विचार करियो, यां ने कोई न कोई एरू खा गयो। जार बतलाया तो बोले नहीं। वे टेम में बहन याद करे, रे भाई, आज मारो सुहाग जावे, जे कठई है तो थारी संकलाई बता आज। तो वे टेम में बहन सिंगारा काई याद करे, पुकार करे भाई ने। अरे के थारोड़े बहनोई ने बीरा बिस भरी लड़ियो। रे गई संकलाई रे मारा जी। थारोड़े बहनोई ने बीरा बिस भरी लड़ियो। जय बोले बबूता सी दादे की। थारे बहनोई ने बीरा बिस भर लड़ियो, कठे गई थारी संकलाई ओ राज। ए भाई, आज थारी संकलाई कठे काम आई? मारो सुहाग जावे, आज अबखी बेला में हेलो होण तने आणो पड़ी। बाई सिंगारे ने बबूता सी आवाज करी, भाई, दुख मती करना, कळप मती। थारे ओढ़णी री लीरी फाड़ परी तांती बांध दे, हने बैठा कर दूं 1 मिनट में। अरे काचे तांतणे री बाई ए तांती बांधी, सोजो ओळंबो चढ़ेला नाई। सोजो चढ़ण दूं, कोई ओळंबा चढ़ण दूं। ई ओढ़णी लीरी फाड़ तांती बांध दे, काली नाडी धोक लगा दी, एक पल्ला बंदी जात लगा दी। वे टेम बाई सिंगारा ओढ़णी री लीरी फाड़ हाथ कांठा लगा, दादे रो नाम ले तांती बांधी, 5 मिनटां में बैठा हो गया। बबूता सिद्ध हैंद रूप आपरे बहनोई ने दर्शन दिया। वे टेम बहनोई पग झालिया के बापजी, हूँ मान गयो थारी संकलाई हाची। 12 महीना, 12 महीना काली नाडी आऊं थारे धोक लगाऊं, पण हमें तो हूँ जा परो पलाबंदी जात लगाऊं। तो वे टेम में बबूता सिद्ध रो बहन रो परचो गायो उमा नांव नायणी। बबूता सिद्ध री बहुत पुराणी भगत। आ जन्मान जन्मान सेवा बबूता सिद्ध री ई होळंखियां री प्रथम सेवा नाया कने आई, पछे दूसरा कने गई है। बबूता सिद्ध विक्रम संवत 1929 में प्रकट होया, जिके में हप्पे लड़ाई पहले मुंडे केरे बोलिया उमा बाई रे। नखत बना प्रकट होया 29 से 39 महीने धूणो चेतन करियो तो पहलो परचो, पहलो धूणो केने बतायो? भीखजी नाई ने। लूणे गौरा नाई बोने। तो उमा बाई बबूता सिद्ध रो परचो गायो और कई सिनारी संकलाई गाई, कई कहो देखो। हरे उमा नायण सिद्ध ने परचो रे गायो गायो। हरे बास बैकुंठ बोलिए भगवता सीता देवी की। बोले सिद्ध श्री नखत बना की, निरंजन बाबे की। इसी प्रकार रो बैन सिणगार्या ने परचो दियो। बोलिए भगत और भगवान की।